वक्त हिते मूं तोखे हिकु ज़रूरी कम जे लाइ घुरायो आहे। वक्त जा भाग भला जो तव्हां घुरायो आहे बाबा साईं। हुकुम कयो बाबा साईं। सजावल खान ठाह करण जे लाइ मैदान ते लथो आहे। इहो ठाह कॾहिं बि न थियणु घुरिजे। बाबा साईं, जेके हिक ॿिए जे रत जा प्यासा आहिनि, छा था सम्झो, उहे ठही ईंदा। सजावल जे लफ़्ज़नि में जादू आहे। हू दोस्तनि खे ईअं राज़ी करे जे तोखे ख़बर ई कान पवंदी। इन करे चवां थो त उन्हनि ते नज़र रख। इहो ठाह कॾहिं बि कोन थींदो बाबा साईं। तव्हां रुगो बेफ़िक्र रहो। जॾहिं बि हू ठाह जे वेझो आया बाबा साईं, त मां हुन जे विच में अहिड़ी तबाह मारींदुसि जो हिक ॿिए खां अलॻि थी वेंदा। मूसा तुंहिंजी ॻाल्हियुनि में कोन ईंदो। मूसा सां बहस करण खां बचिजांइ। बाक़ी बहावल सादो माण्हू आहे। हुनखे जेतिरो बेवकूफ़ बनाइणो अथई बेवकूफ़ बनाईंसि ऐं हुनजी दिलि ऐं दिमाग़ में इंतकाम जी अहिड़ी त बाहि भरे छॾ मीर खे कॾहिं बि माफ़ करण जे लाइ तयारु न हुजे। बाबा साईं, बहावल मीर खे मारण लाइ तयारु आहे। मीर जे हथारां मूसा खे ख़तम कयो, पोइ मीर खे मारण असां लाइ मसइलो ई न आहे। मीर खे तूं हल्को न सम्झ। उहो बि मूसा जे मट अथई, मट। तॾहिं त हिननि ॿिन्ही खे आम्हूं साम्हूं हाणे बीहारियो अथऊं। बाबा साईं, जेकॾहिं ॿई आम्हूं साम्हूं आहिनि त उन्हनि मां को हिकु न हिकु लेटंदो। जेकॾहिं हिकु भॼो त उनखे असां जल्द लेटाए वठंदासीं। इहा बाद जी ॻाल्हि आहे त केरु थो कंहिंखे लेटाए। पहिरियां वञी तूं बहावल खे राज़ी कर। जंहिं कम जे लाइ मां तोखे हुन तरफ़ मोकिलियो आहे। बाबा साईं, पहिरियां त चाचा बहावल खे माफ़ करण लाइ तयारु ई न हो। जॾहिं माफ़ी हुन खां घुरी वरिती आहे त पोइ इन्हीअ कम लाइ हुनखे राज़ी करे वठंदुसि। मूसा खां बचंदो रहिजां। कॾहिं बि मूसा जे मुंहं ते बहावल सां इन ॻाल्हि जो ज़िक्र न कजां, न त असांजी रांदि अध में रहिजी वेंदी। वक्त जा भाग ई भला आहिनि। बाबा साईं, तव्हां बेफ़िक्र थी रहो, सभु कम भला थी वेंदा। सोप सीरियल तकरार तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटी में। विजिट कयो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।